पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे त हिकिड़ो सूफ़ जो वणु हूंदो हुयो। उन जे वण जे वेझो हिकिड़ो नंढड़ो छोकिरो रहंदो हुयो। उन जे छोकिरे खे हर रोज़ वण वटि अचणु ऐं रांदि करणु पसंदि हूंदो हो। हू वण ते चढ़ी वेहंदो हुयो, सूफ़ टोड़े टोड़े पियो खाईंदो हुयो ऐं पोइ उन जी छांव में सुम्ही रहंदो हुयो। छोकिरो उन वण खे तमामु घणो प्यारु कंदो हुयो ऐं वण बि छोकिरे सां रांदि करण में ख़ुशी महसूसु कंदो हुयो। वक़्तु गुज़रंदो रहियो ऐं छोकिरो आख़िर वॾो थी वियो। हाणे हू रोज़ानो उन जे वण वटि रांदि करणु कोन ईंदो हुयो। हिकु ॾींहुं उहो छोकिरो जेको हाणे नौजवान थी चुको हो वण वटि आयो। हू मायूस लॻी रहियो हुयो। वण हुन खे चयो, अचु मुंहिंजे भरिसां रांदि कर। नौजवान वराणियो त मां हाणे को ॿार त न आहियां। हाणे मां वणनि जे चौधारी रांदि नथो करे सघां। मूंखे रांदीका घुर्जनि ऐं उन्हनि खे ख़रीदण जे लाइ पैसा घुर्जनि। वण चयो, मूं वटि पैसा त न आहिनि, पर मुंहिंजे टारियुनि में जेकी सूफ़ आहिनि उहे तूं टोड़े विकिणी छॾ, पोइ तो वटि पैसा थी वेंदा। नौजवान ख़ुशि थियो ऐं सभिनी सूफ़नि खे टोड़े ख़ुशीअ सां हलियो वियो। सूफ़ पटण खां पोइ नौजवान वापसि न आयो, जंहिं करे वण मायूस थी वियो। कुझु वक़्तु गुज़रण खां पोइ उहो नौजवान वरी आयो। हाणे हू मुकमिल तौर ते जवान थी चुको हुयो। वण तमामु घणो ख़ुशि थियो ऐं उन खे चयईं त अचु मुंहिंजे भरिसां रांदि कुॾ। नौजवान चयो त मूं वटि रांदि कुॾण जो वक़्तु नाहे, मूंखे पंहिंजे कुटुंब जे लाइ कमु करणो आहे। असांखे रहण जे लाइ घरु घुर्जे। छा तूं मुंहिंजी इन सिलसिले में मदद करे थो सघीं? वण चयो त मूं वटि घरु त नाहे, पर तूं मुंहिंजे टारियुनि खे कटे ऐं पंहिंजो घरु ठाहे सघीं थो। जवान ख़ुशि थी वण जूं सभु टारियूं कटे छॾियूं ऐं ख़ुशीअ सां हलियो वियो। वण ख़ुशि थियो त हुन जी मदद थी, पर पोइ बि हू मायूसीअ में मुब्तला थी वियो, छो त जवान वरी वापसि न आयो। कुझु वक़्तु गुज़रण खां पोइ हिकु गर्मीअ जे ॾींहं में उहो शख़्स वरी आयो। वण ॾाढो ख़ुशि थियो ऐं चयईं त अचु मुंहिंजे भरिसां रांदि कुॾ। शख़्स चयो त मां हाणे वॾो थी वियो आहियां ऐं मां चाहियां थो त समुंड में सफ़र करियां ऐं सुखियो थी वञा। छा तूं मूंखे ॿेड़ी ॾेई सघीं थो? वण चयो त मुंहिंजे थुड़ खे कटे ॿेड़ी ठाहे छॾ, इन सां तूं परे परे ताईं सफ़र करे थो सघीं। उन शख़्स वण खे कटे ऐं ॿेड़ी ठाही ऐं समुंड जे सफ़र जे लाइ रवानो थी वियो। सालनि ताईं हू वापसि न आयो। केतिरनि ई सालनि खां पोइ उहो शख़्स वरी वापसि आयो। वण ॾाढो मायूस थियो ऐं ग़मगीन थियो। चयईं, ऐ मुंहिंजा पुट, मूं वटि हाणे कुझु बि न आहे बचो जेको मां तोखे ॾेई सघां। हिकु सूफ़ बि कोन्हे। उन शख़्स चयो त का ॻाल्हि न आहे, मूं वटि हाणे उन्हनि खे खाइण जे लाइ ॾंद बि न आहिनि रहिया। वण चयो त हाणे मुंहिंजो थुड़ बि नाहे रहियो जंहिं ते तूं चढ़ी सघीं। शख़्स चयो त हाणे मूंखे चढ़ण जी ज़रूरत बि न आहे। हाणे मूंखे रुॻो हिकु जॻह घुर्जे जिते मां आराम करे सघां। सॼी ज़िंदगी कमु करे करे थकिजी पियो आहियां। वण चयो त मुंहिंजूं पाड़ूं तो लाइ टेक लॻाइण ऐं आराम करण जे लाइ बहितरीन जॻह आहे। अचु ऐं आराम कर। शख़्स वण जे पाड़ुनि वटि वेही रहियो। वण ख़ुशि थियो, पर उन वक़्तु संदसि अखियुनि मां ॻोढ़ा वही रहिया हुआ। दोस्तो, ही छोकिरो जेको वण सां खेॾी रहियो हुयो, इहे तव्हां पाण आहियो ऐं उहो वण तव्हांजा वालदेन आहिनि। जॾहिं असीं ॿार हूंदा आहियूं त असांखे संदनि सां रांदि करण में ख़ुशी मिलंदी आहे, पर जीअं जीअं असीं वॾा थींदा आहियूं असां उन्हनि खे छॾे हलिया वेंदा आहियूं ऐं रुॻो तॾहिं मोटंदा आहियूं जॾहिं असांखे उन्हनि खां कुझु घुर्जे ऐं कुझु बि थिए। वालदेन पंहिंजी क़ीमती खां क़ीमती शइ बि पंहिंजे ॿारनि खे ॾियण खां नाहिनि कीबाईंदा, छो त ॿार उन्हनि जे अखियुनि में सदाईं ॿार ई रहंदा आहिनि। इन जे करे पंहिंजे वालदेन जो एहतराम कयो। ही उहो वण आहे जेको मिठा मेवा अव्हां खे फराहम थो करे। अल्लाह पाक अव्हां सभिनी जे वालदेन ते पंहिंजो रहम करे। आमीन। वीडियो पसंदि आई हुजे त शेयर ज़रूरु कजो। ईंदड़ वीडियो ताईं पंहिंजे मीज़बान क़ादिर बख़्श कल्होड़े खे इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।